नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त खैबर में खबर ईंदालू। खैबर में गवर्नमेंट हाई स्कूल में डायरेक्टर सैयद रसूल बख्श शाह, प्रोफेसर सैयद जहांगीर शाह जिन जो रिटायरमेंट की तकरीब गवर्नमेंट हाई स्कूल खैबर में अलविदाई तकरीब जो एहतमाम कयो वियो। तकरीब में उस्तादन DEO गुलाम सरवर मल्ला, DEO इकबाल मेमून, अब्दुल्ला मल्ला, रफीक मल्ला, सैयद नदीम शाह, मोहम्मद बचल खासकेली ऐं ॿियनि मेहमाननि भी शिरकत कई। तकरीब की शुरुआत कुरान पाक की तिलावत से शुरू कई वई। तकरीब में सैयद रसूल बख्श शाह ऐं सैयद जहांगीर शाह के लोंगियों ऐं सिंध जी सकावत अजरकूं उठायूं वयूं ऐं गिफ्ट भी पेश कया वया ऐं उस्तादन के सर्टिफिकेट पिण ॾिना वया। तकरीब में हर कंहिं उस्तादन नंबरवार पंहिंजूं तकरीरूं जारी कयूं। तकरीब जे आख़िर में सैयद रसूल बख्श शाह, प्रोफेसर सैयद जहांगीर शाह जिन भी तकरीर कई ऐं उस्तादन ऐं शागिर्दनि के इल्म जे बारे में घणो कुछ सिखण ऐं सिखाइण लाइ भी चयो वयो। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।